नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत कोबा रोसा पळकर्स पळोवया. कोबा रोसी पळकरच्या कामक जाय सुमार 1.5 कप पळ्या तांदूळ, 2 व्हड कप कोबा रोस, 1 वाटी गोड. आमक गोडशी कितले जाय म्हण पळोवन गोड जास्त कमी करचे जाता. 1 चमचो हळदी पिठो, रुचीक मीठ, 1 चमचो जिरे, 1 चमचो मेथी, 1 वाटी पातळ फोव, 1 वाटी वाले नार, पोळे भाजच्याक थोडीशी लोणी आणि तेल. पोळे भिजोवच्याक अर्ध कोबा रोस सेपरेट काडून घेवया आणि उरिले फ्रिजाक काडून दवरया. पोळ्या तांदूळ बरेकन धुवन घेवचे आणि तातूंत मेथी, जिरे आणि हळदी पिठो घालचो. तांदळाकिंता जरा वयर येवचे तितले कोबा रोस घालचो. सगळे बरेकन मिक्स करून ढाकणी धापून तांदूळ 4 ते 5 तास भिजच्या दवरचे. 4-5 तासानंतर या तांदळात फोव आणि सोय घालून पोळ्यात पीठ वाटून घेवया. फ्रिजात दवरील कोबा ज्यूस यूज करून पोळ्यात पीठ वाटून घेवचे. पोळे वाटतना थोडे ज्यूस घालून दाट पीठ वाटून घेवका. पोळ्या पीठ खूप पातळ जावचे ना. पोळ्या पीठ गंध वाटून घेवका. ते खूप पातळ उरल्यार पोळ्या पिठाक फूग बरी येना. हे पोळ्या पीठ 8 तास फर्मेंटेशना दवरका आणि 8 तासानंतर हाका फूग आयला आणि पोळ्या पीठ पोळी काडचे रेडी आसा. आता हातूंत आमकां गोडसाण कितली जाय म्हण पळोवन गोड घालून घेवचे. गोड पातळ किसोवन घेवका. ताजेन ते मिक्स करचे बरे जाता. थोडे जर गोड उरतात हाका कोबा रोसाची बी गोडसाण उरता. तशें म्हण गोड आमकां कितली जाय म्हण पळोवन घालून घेवचे. सगळे बरेकन मिक्स करून मागीर पोळ्या पिठात धरता तितले मीठ घालून घेवचे. पोळ्या पीठ दाट दिसल्यार थोडे उदक घालून घेतल्या बी जाता. पोळ्या पीठ इतले पिठल्यार इतले दाट उरका. खूप दाट नाल्यार खूप पातळ उरचे ना. पोळ्यात तवो हुनकन ताजेर थोडी लोणी घालून घेवका. लोणी घाल्ल्यान पोळो चिकटना. पोळ्या पिठाची एक दाय तव्याचेर घालका आणि ते पातलोचे ना ते आपुणच स्प्रेड जावचे सोडका. तेल्यान थोडी तेल घालून ढाकणी धापून 2 ते 3 मिनिट पोळो शिजच्या दवरका. गॅसा फ्लेम मिडियम उरका. एक वाटेन तांबडी जाली की पोळो परतून घेवका आणि दुसरे वाटेन बी तो तांबडी जातपर्यंत भाजून घेवका. परतील नंतर गॅसा फ्लेम व्हड केल्या जाता. गरम गरम पोळ्या वयर थोडेशे तूप घालून ते चटणी बरोबर सर्व करचे. तूप आणि चटणी बरोबर खावच्या गरम गरम कोबा रोसा पोळो रेडी आसा. तुम्ही बी हो पोळो घरात ट्राय करून पळया. कशें लागलो म्हणून कमेंट करून कळया. व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.